ହଁ ବାବୁ ବାବୁ ଜଲ୍ଦି ମନ୍ତ୍ର ଆରମ୍ଭ କର ବାବୁ ଜଲ୍ଦି ମନ୍ତ୍ର ଆରମ୍ଭ କର ସାହା କୁକୁର କୁତ୍ରୀ ସାହା କୁକୁଡ଼ା ବିଲୁଆ ସାହା छोटा छोटी साहा ओम साहा साहा एते मारो खाइला पड़े ए जाई तो पुराना अवस्था गलानी के बे से अभ्यासटा कौन जीव हिरे भाटा बाबू छोटी अच्छी बोली छोटा भारी आईला बाबू क्या कहूँ तुमको कहूँ मत कहूँ कहूँ क्या कहू बे अब भी देसे सड़ा मु तत्ते कहूँ बे आज जीवन रे मारे हविलदार यस सर यही विदेश को अरेस्ट करबे यस सर इन्स्पेक्टर बाबू और देखो तू कौन ठीक अच्छे यही छोड़ को अरेस्ट कर यस सर सर तुम बटन नहीं पेन गोटा मरीच आज्ञा खोला अच्छे आज्ञा आज गोटा खोला अच्छी इन्स्पेक्टर बाबू हविलदार कौन पुड़ी मार चुक बे छोड़ा को अरेस्ट कर बे यस सर बहाना मिलानी जे शेष मत बचे मो मन टाणी ना बसीचु वाह रे प्रेमिका वाह अरे तू केमी प्रेम करूथिलो निज प्रेम को तो चिन्ह पारुन विनोद ए विद्या अरे बिजु गोटाए परिस्थिति रे पड़ी से तते
ଧକ୍କା ଦେଇଥିଲା ହେଲେ ବିଜୁର ପ୍ରେମ ପବିତ୍ର ଆଉ ତୁ ସେଇ ପ୍ରେମକୁ ନ ବୁଝି ନ ସୁଝି କଳଙ୍କିତ ବୋଲି କହୁଛୁ। ନାଇଁ ବିନ୍ଦା ନାଇଁ, ବିଜୁ ତତେ ତା ମନ ଜୀବନ ଦେଇ ତତେ ଭଲ ପାଉଛି ଲ। ହଁ, ତା ଜୀବନ ଅଧିକ ତତେ ଭଲ ପାଉଛି। ନାଇଁ ବିନୋଦ, ଇଏ ତ ବିପ୍ଳବୀକୁ ବାହା ହେଇ ସୁଖରେ ସଂସାର କରୁଛି ସଂସାର। ନାଇଁ ବିନ୍ଦା ନାଇଁ, ତମେ ଯାହା କହୁଛ ଭୁଲ କହୁଛ। ସେଦିନ ମୋ ବାପାରେ ତ ଭଲ ନଥିବାରୁ ମୋ ବାପାଙ୍କ ଅପରେସନ ପାଇଁ 5 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଦରକାର ଥିଲା। ଆଉ ସେ 5 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ପାଇଁ ମତେ ଅଭିନୟ କରିବାକୁ ପଡିଛି। ଅଭିନୟ କରିବାକୁ ପଡିଛି। ଅପା, ତମେ ସେଦିନ ଯାହା ସବୁ ନିଜ ଆଖିରେ ଦେଖିଲ ସେ ସବୁ ଗୋଟେ ଅଭିନୟ ଥିଲା। ଅଭିନୟ? କିନ୍ତୁ କାହିଁକି ବିପ୍ଳବୀ, କାହିଁକି ଏମିତି ଅଭିନୟ କରିବାକୁ ତମକୁ କିଏ ଟଙ୍କା ଦେଇଥିଲା? ତ ବାବା ବୀରେନ୍ଦ୍ର ସାମନ୍ତରାୟ। ହରେ ବା, ସେଦିନ 5 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ସାହାଯ୍ୟରେ ବିଜୁ ଠାରୁ ତତେ ମୁଁ ଅଲଗା କରିବାକୁ ଚାହୁଁଥିଲି ରେ ବା। ହେଲେ ମୁଁ ଆଜି ଜାଣିପାରିଲି ପ୍ରେମ ଆଗରେ ଟଙ୍କାର ମୂଲ୍ୟ କିଛି ନୁହଁ ରେ ବା, କିଛି ନୁହଁ। ହେ ମା, ମୋ ସୁନା ଝିଅଟା, ମୁଁ ତୋ ପ୍ରତି ଯେଉଁ ଅନ୍ୟାୟ ଅତ୍ୟାଚାର କରିଛି ସେଥିପାଇଁ ମୋତେ ତୁ କ୍ଷମା କରିଦେ ରେ ମା, ମୋତେ ତୁ କ୍ଷମା କରିଦେ। ଛୁଅନି ମତେ, ଯୋଉ ବାପା ମାନେ ନିଜ ଝିଅକୁ ସାରା ଜୀବନ କନ୍ଦାନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ବାପା ଡାକିବା ପାପ। ନାହିଁ ରେ ମା, ବାପା ମନକୁ ଏମିତି କୁହାଯାଏ ନା। ନାଇଁ ବିଶ୍ୱାସ କାକା, ଏମାନେ ତ ପ୍ରେମକୁ କଳଙ୍କ ବୋଲି ଭାବନ୍ତି। ଏମିତି ବାପାଙ୍କ ଲାଗି ହଜାର ହଜାର ଯୁବ ଯୁବତୀଙ୍କ ଜୀବନଟା ବର୍ବାଦ ହେଇଯାଏ, ବର୍ବାଦ। ଏମିତି ବାପା ମାନେ ମରିଯିବା ଭଲ। ତୁ ଠିକ କହିଛୁ ରେ ମା, ତୁ ଠିକ କହିଛୁ। ଆରେ ଯୋଉ ବାପା ମାନେ ନିଜ ଗର୍ବ ଅହଙ୍କାର ବଶବର୍ତ୍ତୀ ହୋଇ ନିଜ ପୁଅ ଝିଅ ମାନଙ୍କ ସୁଖ ଛଡ଼େଇ ନେଇ ସାରା ଜୀବନ ଏମିତି କାନ୍ଦିବାକୁ ଛାଡ଼ି ଦିଅନ୍ତି, ସେମିତି ବାପା ମାନେ ଧରା ପୃଷ୍ଠରେ ବଞ୍ଚି ରହିବା ଉଚିତ ନୁହଁରେ ମା। ସେଇଥିପାଇଁ ମୋ ତୋ ଆଖି ସାମ୍ନାରେ ନିଜକୁ ନିଜେ ସୁଟ୍ କରି ଆତ୍ମହତ୍ୟା କରି ସେ ଭୁଲ କରନି। हे विश्वास, कहीं के मत बच्चुआ को छाड़ी देलु। अरे वो झुआ विद्या पर मत धिक्कार करिछि। हेला इतने तोर किछ भूल नहीं रे बा, तोर किछ भूल नहीं कि मोर किछ भूल नहीं। ए भूल होची ए मानव समाजर, ए सभ्यतार, ए समयर। बिजु तते आगरु जतिकी भल पाउथिला सेतिकी एबे भी भल पाउछि रे मा। से गोटे एमिति चक्रव्यूहरे फसी जाइथिला, जो चक्रव्यूह तोर ये गर्भी बापाटा रचना करिथिला। काहिकि ना मु एमिति बिजु परि छोट लोक मानक घृणा करी आसुथिली। मो धन संपत्ति मो औकात तारी सामने बिजु माहे किछि नुहरे मा। सेतिबाई बिजु तारु तते अलगा करने को बहुत चेष्टा करिछि रे मा, किंतु विफल होइछि। तो प्रेम सबु बेले सत्य। हे मा, प्रेम करिबा पाप नुह, हेले प्रेम करी ताको लुचि रखिबा महा पाप। तोरे बापाटा केबे भी अबाट को जीवन रे बा, खाली तोरी मुहरे खुशी देखा मु एसबू करी रे बा। अरे दुनिया रे कहू बापा न चाहे निज झील गोटे भल घरे बहु हो बोले, हेले आज युवपीढ़ी बापा माँ को केबे भावती नहीं। बापा बापार संज्ञा आज युवपीढ़ी जानती रे माँ। बापा बाहरे बाट पारे पहाच, जे निज पुओ झीर पादरे कंटा न फुटू बोली निजे बाट हो जाए, सी हूँ बापा। निज पुओ झीर उज्जवल भविष्य निज पिठी को जे पहाच कर दिए, सी हूँ बापा। हे बा थरुटे मत आज क्षमा करदे माँ, मु संपूर्ण बदली जाइए। तो प्रेम मो अंध पटुलीटा खोली देछि रे बा, मु संपूर्ण बदली जाइए। तू जदि आज मत क्षमा करबनी ताहेले ए दुनिया रे बाप झीर पवित्र बंधनर संपर्क भांगी जीव रे बा।
हे माँ तू जदि आज मत क्षमा करबनी ताहले दुनिया रे कहू झियो भी निज बापा को भरोसा विश्वास करिबेनी। हे माँ बाबा को क्षमा कर दे रे माँ। माँ हे माँ मत थोड़े क्षमा करी दे रे माँ, क्षमा करी दे। माँ बापा मत क्षमा कर दिया बापा। ମୁଁ ତମ ଝିଅ ହେଇ ତମକୁ ବହୁତ କିଛି କହିଦେଇଛି। ନାଇଁ ରେ ମାଁ ତେଣୁ ମତେ କ୍ଷମା କରିଦିଅ ବାପା। ତୁ କିଛି କହିନି ରେ ମାଁ। ତୋ ଜାଗାରେ ଯୋଉ ଝିଅ ହେଇଥିଲେ ମି ତା ବାପାକୁ ଠିକ ଏମିତି କହିଥାନ୍ତେ। ମୋ ପରି ଗର୍ଭୀ ଅହଙ୍କାରୀ ବାପା ମାନେ ନିଜ ଝିଅ ମୁହଁରୁ ଏମିତି କଥା ଶୁଣିବା ପାଇଁ ଯୋଗ୍ୟ ନହେଲେ ସେମାନଙ୍କର ଆଖି ଖୋଲିବନି ରେ ମାଁ, ସେମାନେ ଠିକ ରାସ୍ତାକୁ ଆସିବେନି। ହେ ମାଁ ତୁ ମତେ ଆଜି କ୍ଷମା କରିଦେଇଛୁ, ତାଠୁ ଅଧିକା ମୁଁ କିଛି ଚାହେଁ ନା ରେ ମାଁ। ଥରୁଟେ ମତେ ବାପା ବୋଲି ଡାକିଦେ ରେ ମାଁ, ଡାକିଦେ। ମୁଁ ଏ ଦୁନିଆର ସବୁ ସୁଖ ପାଇଯିବି ରେ ମାଁ, ଡାକ ରେ ମାଁ। ବାପା ହେ ମାଁ ବାପା ମୁଁ ଜାଣିଛି ବିଜୁ, ମୁଁ ଜାଣିଛି ତମ ବାପା ପୁଅ ପ୍ରତି ଯୋଉ ଅନ୍ୟାୟ ଅତ୍ୟାଚାର କରିଛି ନାଇଁ ସାର୍ ତମେ କେବେ ବି ମତେ କ୍ଷମା କରିବନି। ହେଲେ ଏଥିରେ ମୋ ଝିଅର କିଛି ବି ଦୋଷ ନାହିଁ ରେ। ତୁମର ସେଇ ପବିତ୍ର ପ୍ରେମ ମଧ୍ୟରେ ପାଚେରୀ ଠିଆ ହେଇଯାଇଥିଲା ଏଇ ଗର୍ଭୀ ଅହଙ୍କାରୀ ବାପଟା। ହେ ବିଜୁ ତୁ ମତେ କ୍ଷମା କରିଦେ ବିଜୁ, ଥରୁଟେ ପାଇଁ କ୍ଷମା କରିଦେ। ମୁଁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବଦଳି ଯାଇଛି। ଯଦି ପାରିବୁ ଯଦି ଯାହା ଶାସ୍ତି ଦେବୁ ମୁଁ ଗ୍ରହଣ କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବି। ସାହେବ ନାଇଁ ସାହେବ ନୁହଁ, ତୁ ଆଜିଠାରୁ ମତେ ବାପା ବୋଲି ଡାକିବୁ। ତୁ ଯଦି ମତେ ବାପା ବୋଲି ଡାକିବୁ ତାହେଲେ ମୁଁ ଜାଣିବି ଯେ ମୋ ଝିଅଟାକୁ ତୁ କ୍ଷମା କରିଦେଇଛୁ, ଆଉ ମତେ ବି ତୁ କ୍ଷମା କରିଦେଇଛୁ। କ'ଣ ଭାବୁଛୁ ବିଜୁ? ବାପା ଏ ବିଜୁ ବାପା ବିଜୁ ବିଜୁ ଏଇ ନେ ବିଜୁ ତମ ପ୍ରେମର ସନ୍ତାନ କଥାର। ମୁଁ ତାହେଲେ ଯାଉଛି ବିଜୁ। ମାଁ ରହିଯା ବିପ୍ଳବୀ। ଆରେ କୁଆଡ଼େ ଚାଲି ଯାଉଛୁ? ଭାବୁଛୁ ଏତିକିରେ ତ କର୍ତ୍ତବ୍ୟ ସରିଯାଇଛି? ହେ ମା ଜୀବନର ଲମ୍ବା ବାଟରେ ତୁ ଏକୁଟିଆ ମଣିଷ କେତେ ଚାଲିବୁ ରେ ମା, କେତେ ଚାଲିବୁ? ମୁଁ ଜାଣିଛି ରେ ମା, ଖାଲି ତୋରି ପାଇଁ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୋ ନାଠି ତକାଟା ବଞ୍ଚିକି ଅଛି ରେ ମା। ତୋ ଜାଗାରେ ଅନ୍ୟ ଝିଅ ହେଇଥିଲେ ମୋର ସେଇ କଅଁଳା ନାତି ଛୁଆଟାକୁ କେଉଁ ଅଳିଆ ଗଦାରେ ନହେଲେ କେଉଁ ଡଷ୍ଟବିନ୍ରେ ଫୋପାଡ଼ି ଦେଇ ଚାଲି ଯାଇଥାନ୍ତେ, କିନ୍ତୁ ତୁ ସେୟା କଲୁନି। ମୋ ନାତି ଟୋକାଟାକୁ ବଞ୍ଚେଇ ରଖିଲୁ। ଏ ଦୁନିଆର ନିନ୍ଦା ଅପବାଦ ଟାଇ ଠାପରା ଶୁଣି ମୋ ନାତି ଟୋକାକୁ ଆଜି ଯାଏ ନିଜ କୋଳରେ ବଞ୍ଚେଇ ରଖିଛୁ। ଜାଣିଛୁ ରେ ମା, ଏତେ ବଡ଼ ଦୁନିଆରେ ତୋର ନିଜର ବୋଲି କେହି ନାହିଁ। ତୋତେ ଜନ୍ମ ଦେଇ ତୋ ମାଆଟା ଆର ପାରିକୁ ଚାଲିଗଲା, ତୋ ବାପାଟା ମଦୁଆ ହେଇ କୁଆଡ଼େ ଚାଲିଗଲା, ଆଜି ଯାଏ ତା ଠିକଣା ମିଳିନି। ଏତେ ବଡ଼ ଦୁନିଆରେ ତୋର ନିଜର କେହି ନାହିଁ, ତା ବୋଲି ମୁଁ କ'ଣ ତୋ ବାପା ହେଇପାରିବିନି? ହଁ ତୁ କ'ଣ ମୋ ଝିଅ ହେଇପାରିବୁନି? ଏ ମା କ'ଣ ଭାବୁଛୁ ରେ ମା? ମୋତେ ଥରେ ବାପା ବୋଲି ଡାକରେ ବା। माँ डाक माँ बापा बोली डाक बापा बापा देख रे माँ, मु आज तो बापा माँ सब देखो मोर बिंदिया जमी मो झी आज तू भी मो झी आज तू मोरी घरे मोरी पाखरे रहिबो। तो बाहागर मु पूरा धूमधाम रे करेबी रे माँ। ए खंडमंडल रे एमिति बाहागर किए देखि नथिबे। गोटे भल बर पात्रटे मिली गले मु तो बाहागर देख देख मुह देख केमिति हांडी परे करिछि। ए विनोद कौन भाबुछु? ए विप्लवी को भूली जावाई तो बापा तो धमक धमक दे बोली भावुछु ना? हाँ अरे नाई से दिन विप्लवी थिला गोटे अनाथ झील
हेले आज हूँ ए वीरेन्द्र सामंतरायर द्वितीय झील मु तो बापा को कही तुम दी जन बाहाघर पूरा धूमधाम रे करी खुशी तो हाँ बापा दैट्स लाइक गुड बॉय एबा तू भी खुशी ना हाँ केमिति खुशी हबुनी तो ब्रेकअप हो जाइथबा प्रेमटा को आज पाई गलु तो कहीं बापा पाई बापा मानक एते कम बोली भाबनी बुझिल अरे हे बड़ा तो शांत शांत नु हम तो आज ठार मत डाकबो शांत बहांते किछि नु तू आज मत डाकबो समोती अरे मो झील पर तो घरे बहु हो सारी आ तो पुआ मो जुई हो सारी आम संपर्क कौन हवा एते स्लो रे कौन कहूँ दिल खोले कि कह समुदी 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 देख कमती एमती गोटे खुशी माहौल रे आम बापा मान रहा उचित नुह से नाती टका को धर घर को चल हे माँ बिंद्या ले माँ मो प्रति एवं अभिमान अच्छी ना आज भाया खुशी दिन आगे जीवन में मिलने तुम्हें एंजॉय कर बेस्ट ऑफ लक ए विद्या अरे शेयर कर दे से पड़ गल देखो अरे पड़ देखा तोर मनर पेड़ी फुल करी हाडल भगोली गोरी यार के फुल मोर दिल दे हाय हाय रे छोट मोनी शिशिर देवी सिंदूर नाली तुमर जीवन रसना संखाली लव लरी हुई लवली हेली जीवन रो साथी करिबे बोली दया करू आरे तते रखिली छाते के देखेई देबी केते भलो पाए बोली रमनर पेड़ी फुल करी हाडल भगोली गोरी यार के फुल मोर दिल दे गोरी यार के फुल मोर दिल दे